धरती पर लड़े वाला उ रहला सर। सरकार के जवनी घड़ी के वार्ता वही सुना दिनान के हाल 14,000 फौज में बिगुल ठोकवा दिया राजा। हाथी हौदा कैसा लगल उठ पसान गोल लदा गाड़ी पर तोब लदाए लगनी है सर। 7 गो बाण रहल हर राजा के पास से बचाव अग्नि के बाण छोड़ दी ही वन में लाग जाई डाढ़ा छुछू गिरे लागी अंगार आदमी के कवन चलाई जीव लेके देवता लोग चली पड़ाई। वह भी वीर जन बाचो राजा नेवरापुर के हरेवा आ गाड़ी पर बचवा तंबू लदवा के ले आके बंशिहुली जंगल के जैसे हमने के हवाई अड्डा बाटे जहाँ की जीएस स्वामी जो कर रहे उतना दूरी पर तंबू गोड़े लागल है। बवन गुरु के गोड़ के तंबू तिरपल लागा रहे कनात रेशम डोरी घिंचाई बीच में हरिया जरे गिलास और रोज रंग के मोरो तंबू में दिहल बाटे बैठाई ना जे जीतना से बूढ़ बाटे वो जे कभी के बैठा दिल वैसे ना ही एक एक मर्द बघेला दूजे पोसल दाइब के लाल सीना बा गज भर में मर्दन के नहीं खेत बात मर्द वही छेट के मोचियन बातन जेकर कर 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 जवानी बाई बैठल बन तमू में बासमती के चाउर मूंग रहर के दाल आलू परवर के तरकारी कटहर बनत कराऊ जी बाई धइल बा घी भैंसी के मर्द खाता सान बिहान। सरकार के उवीर जनबातवन एगो पहरू नाम के बारी रहल हा वो बरिया ले कहला जी बरिया एगो घोड़ा पर छोड़ के आ घूमत सौदागर जंगलवा में के जाके पता लगाई कि वो हमार जमीनिया के देखत है जे केने उसर बा केने करैल बा दखल करी कि कहीं के घोड़ा के बेचवाल हो एक डोहर भुला गइल बा तनी जाके पता ना केहू लगाओ ओकरा के। दुर्गा माई कहली है जे सुनो घोड़ा घुमा लिहल ना अब तो चुपचाप बैठ तारा बोस के नहीं खेल लड़ाई लोरी से दुर्गा कहतारी कि चुपचाप शांति बनाओ बैठो देखो खेल हमार वाह रे माई भगवती वाह। दुर्गा क्या कहले बड़ी अरे तिनिया तो गया के बचाव को भी हरिणी हो बन गईली देवी आए कूदती जंगलवा के पास तब तक ये नजरिया रे भैया राजावा के परी हो गईली राजा अब देखता ये भैया नजरिया हो पासारी। सरकार के 3 टांग के हरनी बन के दुर्गा जंगल में कूदे लगली है। राजा जन बैठल बा जे के धर्म न्याय तुरे के बाबू कहतारन कि बाप रे बाप ठीक न रहते हमार देवी सपना देखौले बिया सलाह लंगर लूल हरना के शिकारी कोई नहीं खेले मार के खाए वाला ठीक देवी हमार रात के सपना 1 नंबर में देखौले बिया। राजा क्रोध की मारे सरकार के अग्नि के बाण उठा के मार दिया जंगल में। बाय सन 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 चले बाण राजा के बाण जोते अवंत काल हरिणी बचा राजकुमार आकाश न धौले दुर्गा न रली है कोनो हरिणी रली हो। जब बाण ओरातल हो अग्नि के ठंडात रहल हो तो फिर दुर्गा उहे हाल लगौले बनी। अल्लाह रुदल लोरकी के लोरकाइन जे भी लड़ल बा बचाऊ माई दुर्गा का बल से लड़ाई लड़ल बा। अब सरकार के 7 गो बाण जब ओरा गोइल हो अग्नि के तो दुर्गा लोरी के पास पहुंचली है आ कहली है जो अब का देखले बड़ा जौन असली खतरा वाला घंटी रहे खत्म कर दियानी। अब घोड़ा के पीठ पर चढ़ो अब फेरा घोड़ा जंगल में राजा देखो न चढ़ाई लोरी बाबू घोड़ा का पीठ पर सरकार के चढ़ गए हल आ हाथ के लेले बड़न तेगा बिजली के दुर्गा बैठल मऊर पर बाय फेरे घोड़ा पखरा जी जेकर परल कटाहवा नाव आ घेड़ा घूमे लागल जंगल में राजावा देखलस नैन चढ़ाई कहला जे सुन सुन रे बारी पहरू मनबे बात हमार जल्दी जाके पता लगाओ कि कहाँ के हुए मुसाफिर घोड़ा लेके घूमत जंगल में। वाह बरिया का कहता राजकुमार बचवा का कहता बरिया कि का जाने हमारे मालिक आहो खे दुसु हो मानवा
हमरे के जोहत जोहर आइल बा नेउरा पूरो बजरिया। कहता बढ़िया जे मालिक का जाने हमार दुश्मन होखे। हमार घर बलिया जिले में गांव बा गौरा, ओजे हमने का गुली डंटा के मार में हमारा मीता के कपार फूट गए। हम बड़का भैया के डोर के मारे आकर और पेट पर नौकरी करता नहीं का जाने उहे हिरा हमारा के जो जोहता के लोग है बुरबकता है ना। तू का डेराइल बड़े रे जेकरा हाथना कुकुर रखल बड़न ओहू ले जान बच जाई। अमर फंसा के डोरी फेंक दे वही में ले फंसाई। 14 कोस में बचाओ डोरी फेंक दे जाता ओकरा में चिड़िया चुड़ून कौआ ये भी जानवर बस सब फंस जाए। अगर एगो कड़ी काट दिहल जाई तो 14 कोस में वो डोरी छितरा जाई। बढ़िया चलो ना जनबातन पता लगावे खाती के जंगल में ढूक गइल हो। कहाँ आ जहाँ घोड़ा लेके लोरिक बाबू घूमत अलन अरे बाबू जवनिया राज जुमी गोइल लोरिक बाबू के नीचे में ऊपर त लागल ताके अब तनी थकले बनैन हो चढ़ाई। कहता जे भैया तोहर कहाँ घर तो बाटे बनल कहाँ जन्म उती न हुए तोहार कौना कारण घूमता बड़न जंगले में एकर हमके भेदावा देबन बतलाई। कहता लोरिक जे घर तो हुए न बलिया में किला गौरा केरा बाजार हमर बोहा सतावा कोस तो हुए चाकर 14 कोस में बेरो न हुए लमार हमरा बोहा में उदते गाय बरदाली दूध दतावा पर बाचा जली न बियाय। लक्ष्मी गोड़ावा तूर के बैठल बाड़ी धले बहिले जोग त नहीं बाय। ए भैया बरिया जहा दिन सुनले बहो आनाइया जब लोरी काके कहता जे दादा बचपन के ना अमिता तो हमरे हौर नेउरापुर में बिहारा पर गइले भगवान अमिता रे हमार। कहल जो ई तो बड़ सकेता हमर मीता आके नेउरापुर में फंस गई। कहल जे भैया तहर बलिया जिले में गौरा घर हो तो तनकी अपन दोहने के पगड़िया हटा दो। जब दोहने के पगड़ी हेते हटौल लोरिक बाबू जब गुली डंटा के खेल जैसे है बबुआ हमर बा वही घड़ी के फुटल है कपार। तो जब दाग देखल सखिना तो कहला लोरिक बाबू जब तू अपन बताव तो उ का कहता रोई के अरे झोरा झोरा नीराए बाबू लोग बरिया का चलत बिया बरिया के बचावा आ जंगला हमें रो लागल कहलस जे मीता हमनी का चपन के हो मिता हो जा गौरा के कपड़ा फूटल नेउरापुर में जुमल बियाना आ देहिया हो हमार मिता बजल आदि से घोड़ा आ जंगला लेके तू भागो ना तो बिहार में पड़ी जाइए मिता आ देहिया रे तो हार। कहलस कि जल्दी भागो तू जाले। लोरिक बाबू जब पहरू के नाम सुनत कहीं कि राजकुमार बचवा जनाइल है जो घोड़ा का पीठी पर काली माई के धधा के कूद के कबार दे दिया। गलत खबरदार लंबा रहो काम बिगड़ जाई जहाँ कूदलो और जहाँ हमारा पंजरा आएगा कि भांडा फूट जाई अकिल तहर मैं गुम हो जाई। चक्रा बिहू के लड़ाई हो एजा पार ना पैबा। 72 सब छतरी को दे रखल बा फूलहर के बबुआनन के विश्वनोह में खपचा देवले बा कान में शीशा भरवले बा आँखी में सुआ डलवले बा छाती पर चाक धरवले बा 3 दिन पर एगो रोटी खाए के देला बन्हुअन के आधा कुकुर के बखारा लेला तुरवाई। वो अत्याचारी राजा के पास आइल बड़ो
लोरी बाबू खाड़ हो गए, घोड़ा का पीठ पर रह गए हन। कहलन यही मीठा हमारे बचपन के दोस्त हवा, हम अक्सर पान के बीरा खा के नेवरापुर लड़े खातिर आइल बन लड़ाई, हमारा के मदद कहलस कि हाँ सुन लो तो के मदद करब का। एजा ओकरा पास शिकारी कुकुर रखल बड़ सो लड़े वाला, तो हम जात नहीं। राजा ने कहा कि जल्दी हमारे बोही से नाव काटो, हम ना नौकरी करब, हमार दुश्मन हमारा के जो हता गइल बाटे। जब कहबे करी करे बुर्बक जरा हतना फौज भी है तोरा के का करी आके आइल बता, तो हमारा के आदेश दिहन जब कुकुर खोले के, तो बोरनपुर कारखाना बोरनपुर लोर की गोले बने 1 हफ्ता जाके रह के जवानी पर। हाँ कहलस कि ना कि बोरनपुर कारखाना के काटन लेके लोहा का रड आ साला सीकर में बांधल बा, मुंह के दांत तोड़ तोड़ खोलक सिकड़ी, कुछ घोड़वा मारी कुछ टूटे गाले कटी हो। 12 से कुकुर काट दिया शिकारी, 16 से कुकुर काट दिया दातार, बाकी 2 गो पीली रहली से जन बचो लोग का घरे पूजा खाली साट के लिए कलजू में खाता रही सन, सकुतली वहनी के नाम रख का नाम से पूजा खाता रही सन। वहनी के पीली दोनों बच्चा अमरी रहली सन, ब्रह्मा अमर वहनी का मुख में लिखल रहलन। लोरी बाबू के छुट्टी भइल हुए, पहरू जाके जन बातन कुकुर खोले लागल हो, आ लोरी बाबू जन बातन काटे लगल हन जंगल में बचवा कुकुरन के। ठटरी पर ठटरी गजाए लागल, मुड़ी पर गुड़ी मच गजाए लागल, कुकुरन के खून के धार बहे लागल। बाकी 2 गो जौन पीली रहली न राजावा के, दूना तुरिया के चलनी परा झुकी न गली जंगले में। महावाये भरत देली नया रस्ता, एगो पिलिया कसावा में लोड़े, एगो नीचा वाले करती लड़ाई।